स्थिते रश्मे कर्णिकां केसरान्वितम् दलाष्टकेषु संयुक्तं श्वेतमत्यन्त निर्मलं श्वेताभ्रां सनमारूढं गदिनं ये धन्वन्तरे चपु मुर्साल धन्वन्तरे नारायणात् इन्द्रो जायते नारायणात् प्रजापतयः प्रजायन्ते नारायणात् द्वादशादित्यरुद्रवसवः सर्वाणि चन्द्रांगंसे नारायणादेव समुत्पद्यन्ते नारायणे प्रवर्तन्ते नारायणे प्रलीयन्ते ॐ अत नित्यो नारायणः ब्रह्मा नारायणः शिवश्च नारायणः शक्रश्च नारायणः द्रव्या पृथिव्योश्च नारायणः कालच्च नारायणः दिशश्च नारायणः ऊर्ध्वश्च नारायणः अधश्च नारायणः अन्तर्बहिश्च नारायणः नारायण एवेदकं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं निष्कलो निरञ्जनः अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशनाय सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यनिलये श्री महाविष्णुस्वरूप श्री धन्वन्तरी स्वरूप श्री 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 नारायणाय स्वाहा। ओम धन्य देवो वसवस्वितो पुनातो अचित्रेण पवित्रेण वसो सूर्य सरस्वती चपंड मंत्रम ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिलये श्री महाविष्णुस्वरूप श्री धन्वन्तरी स्वरूप श्री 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 औषध चक्र नारायणाय स्वाहा। दोषसे मधुमहत् पार्थिवकं रजः मधुद्योरस्ति नः पिता मधुमानो वनस्पते मधुमागम्यस्सु सूर्यः मध्भिर्गावो भवन्तु नः चपटपा। ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिलये श्री महाविष्णुस्वरूप श्री धन्वन्तरे स्वरूप श्री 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 औषध चक्र नारायणाय स्वाहा। शांति नामने सागर मित्राय वर्णाय वायवे बृहस्पते मधुमांगे मदाभ्यः चपंडपा। ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशनाय सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यनिलये श्री महाविष्णुस्वरूप श्री धन्वन्तरी स्वरूप श्री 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 औषध चक्र नारायणाय स्वाहा। ओम नमो भगवते महासुदर्शनाय देवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वरोगविनाशाय सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिलये श्री महाविष्णुस्वरूप श्री धन्वन्तरी स्वरूप श्री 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 औषध चक्र नारायणाय स्वाहा। वैष्णवस्य विष्णवे त्वा सर्वरोगा हरतु मे सर्वरोगा हरतु मे नरो यत्र देवयवो मदन्ते ओम परपीडा प्रयोग हरतु मे चुप परपीडा प्रयोग हरतु मे विक्रमणेषु अधिक्ष्यन्ति भुवनानि विश्वा परो मात्रया तनुवा वृदाननते महित्वा मन्वस्नुवन्ते विद्मरजसे पृथिव्या विष्णो देवत्वं परमस्सविस्से विचक्रमे पृथिवीमेषायेतां नरघोषा हरतु मे पुय्वासो अस्य कीरयो जनाः उरुक्षितङ्गेषु जनिमा चकारः निर्देवा पृथिवीमेषयेताम् ओम चुप सर्वजनेन सदा विचक्रमे सदर्च सम्महित्वा प्रविष्णुरस्तो तव हस्तवीया त्वेष यस्य सविरस्तनामा गृहेण स्थिता आरोग्यं देहि मे ओम निर्विकल्पाय नमः धन्वन्तरये आरोग्यं देहि मे ओम निस्समानाय नमः धन्वन्तरये आरोग्यं देहि मे ओम
మందస్మితముఖాంబుజాయ నమః धन्वन्तरये आरोग्यं देहि मे ఓం ఆంజనేయ ప్రాపితాద్రయే నమః धन्वन्तरये आरोग्यं देहि मे ఓం పార్శ్వస్తి వినతాసుతాయ నమః धन्वन्तरये आरोग्यं देहि मे ఓం నిమగ్న మందరధరాయ నమః धन्वन्तरये आरोग्यं देहि मे ఓం కూర్మరూపిణే నమః धन्वन्तरये आरोग्यं देहि मे ఓం బృహత్తనవే నమః धन्वन्तरये आरोग्यं देहि मे నీలకుంచిత కేశాంతాయ నమః धन्वन्तरये आरोग्यं देहि मे పరమాద్భుత రూపధృతే నమః धन्वन्तरये आरोग्यं देहि मे కటాక్ష వీక్ష శోక నివారణాయ నమః సర్వాదక్షాయ నమః అపవర్గదాయ నమః మూల ప్రకృతియ నమః ఈశ్వరాయ నమః అనంత శక్తియ నమః ఆశ్చర్య కర్మణే నమః కైవల్య నాయకాయ నమః కార్యకారణ రూపిణే నమః విభూటాయ నమః మనోలయాయ నమః విముక్త సంఘ సంయుక్త నమః పంచ ప్రాణకృతే నమః హితాయ నమః ఓం దుష్ప్రాపనాయ నమః స్వతంత్రాయ నమః గుణ సంఘ వివర్జితాయ నమః శక్తిత్రయ సమేతాయ నమః ప్రపన్న పరిపాలకాయ నమః అనంతరూపిణే నమః కర్మేంద్రియానాగ్ని వ్యాప్తిదాయ నమః దురత్యాయ నమః సర్వాస్వినే నమః మహారథాయ నమః సమగ్రాయ నమః సత్సుధర నటప్త జాంబూ నదాభాయ నమః విశ్వకర్మణే నమః మనవే నమః కవయే నమః హిరణ్యగర్భనగీర్భ వ్యోమచండే నమః ప్రీతనవే నమః ద్వాదశమవామహే కవిం కవీనాముపవస్త్రమస్తమం జ్యేష్ఠరాజ బ్రహ్మణా బ్రహ్మణస్వద ఆనుస్త్రువన్నో దివిసీదసాద స్వాహా गं गणपतये इदं नमः गणानान्त्वा गणपतिगं मवामहे कविं कवीनामुपमस्त्रमस्तमं ज्येष्ठराज ब्रह्मणा ब्रह्मणस्वदानुस्तुवन्नोति विस्सीदसाद स्वाहा गं गणपतये इदं नमः गणानान्त्वा गणपतिगं मवामहे कविं कवीनामुपमस्त्रमस्तमं ज्येष्ठराज ब्रह्मणा आनुस्तुवन्नोति विस्सीदसाद स्वाहा गं गणपतये गौरीदेवी इदं नमः ओम आकृष्णेन सवर्तमानिवेशनमृतमर्त्यञ्जरण्येन देवतारकं देवाय पुनः स्वाहा ओम नमो श्री विष्णवे ओम सूर्याय इदं नमः तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात् स्वाहा सुब्रह्मण्याय इदं नमः ओम इदं विष्णुर्विचक्रमे तुलसीदलले बाब्देर्के इदं विष्णुर्विचक्रमे त्रेतान् हृदयपदं समूढमस्य पाण्यं सुदे स्वाहा ओम विष्णवे इदं नमः नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकल्पवत्साय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिधये श्रीमहाविष्णुस्वरूप श्रीधन्वन्तरी स्वरूप श्री श्री नारायणाय स्वाहा धन्वन्तरये इदं नमः ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वन्तरये सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिधये चक्र नारायणाय स्वाहा धन्वन्तरये इदं नमः सर्वनिवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिधये विष्णुस्वरूप